पकड़ के री कसाई। जय हो। तू कित ले जावेगा? जय। कौन सा करया रे कसूर के मन्ने पकड़ के रे कसाई कित ले जावेगा? कौन सा करया रे कसूर? कौन सा करया रे कसूर? न्यू कहण लगी गौ माता के घी दूध की तेरे घर में मौज राखी मने, और आज तू मने इस कसाई के हवाले करण लाग रहा है, तने शर्म आणी चाहिए। क्यूकर के उलाहणा देण लागी, के बता दिया कि दूध की घर में सदा राखी मौज तेरी। घी दूध की मन्ने सदा राखी मौज तेरी। करी बछड़े ते खेती भर राखी गोज तेरी। कर बछड़े ते खेती सदा राखी मौज तेरी। कोई काया बोझ मेरी आज तू घर ते तावेगा। कौन सा करया रे कसूर? हो, कौन सा करया रे कसूर? तू पहली रोटी का मन्ने भोग दिया करता। हे तू पहली रोटी का मन्ने भोग दिया करता। थी खुशहाली घर में मन्ने देख जिया करता। थी खुशहाली घर में मन्ने देख जिया करता। मेरा दूध पिया करता, आज मेरा दूध लजावेगा। कौन सा करया रे कसूर? कौन सा करया रे कसूर? उस कसाई के हाथ तै उस गा का जीवड़ा छूट गया सज्जनों, और अपने मालिक के आगे रोते हुए कड़वी आंख्यां तै देखण लागी और मन मन में कहण लागी कि मन्ने बेच के तू कितने कमा लेगा? 2000, 3000, अरे बेच देगा अपना ईमान, बेच देगा अपना धर्म। क्यूकर के बता दिया, के लिख दिया कवि ने? मन्ने बेच के पापी के हो जागा साहूकार। मन्ने बेच के पापी मन्ने कौन बचावेगा? कौन सा करया रे कसूर? कौन सा करया रे कसूर? सब हिंदू भाइयां की गौ माता सै भाई। हिंदू भाइयों की गौ माता सै भाई। माँ बेटे आला रे यो नाता सै भाई। माँ बेटे आला रे यो नाता सै भाई। समझाता है भाई निहाल सिंह फिर पछतावेगा। कौन सा करया रे कसूर? हो, कौन सा करया रे कसूर? मन्ने पकड़ के रे कसाई कित ले जावे।